रअदर, एन्देरगे कि बअनर कि मला, अरखी मा कमोन होले एमा गे सौदा नना गे मा ख़क्खरो। तो अरखी कमना गही मतलब एन्दरा मनी, बहुत बिजनेस रई। धर्मेस गही चिच्चका आ बिजनेस एरा। पाप गही रुपया पाप तरा काली और पुण्य गही रुपया ओन्टे रुपया नू 100 रुपया बनी। से ले पुण्य गही रुपया कमबआ, जब तक अरखी झरा नशा मा अम्बरो, तब तक नम्है बेटा ख़द्दर कभी मल सुधर मनोर। और नेखा एड़पा नू अरखी झरा गही नशा मनी, अदिन एन अख़ेर, एंग्है एड़पा नू अन्नेम रहचा और इन्ना गूटी रई। एंग्है ससुरस इन्ना अरखी ओन्ते ओन्ते नजर की धोखा मनर की इन्ना 2 महीना 17 तारीख उल्ला पूरो एंग्है ससुरस गही आस गही जिया चइल केरा होले एंगन बाचर कि भक्तइन तिम ननी, आस गही ससुरस एकासे इन्ना केच्चस केरस। तो एन्ने कभी मल बअना चाही। नजर की धोखा मनो, एकसन अरखी झरा ओनर की, तो अदिन दोषी चिअना मल्ला नेकानुम। अगर एम चलरआ बल्लोम, तो खतरोम गड्डी नू। और बढ़िया से चलरओम, मइय्याँ मइय्याँ एकोम। से ले याद नने, अरखी नमन बढ़िया बढ़िया बेटी, आयो बाबारिन इन्ना, टुअर ख़द्दारिन नन्ता लक्की रई। से ले अरखी तरा ध्यान कम ननके भाईरो, भाई गुट्ठिरो, हुरमी ती, अगर अरखी झरा अम्बा की नीम ओन महीना साल भर अम्बा केरा की निमा गे एकासे फायदा मनी अरखी अम्बका नू। 50 रुपया बोतल अरखी खतरी और 50 रुपया हर उल्ला नीन साल नू उइया। निंग्है ओन्टे ख़द्दे गही पढ़ाई गही रुपया जमा मनो। और आ पैसा नीम फ्री गही उड़बा चिआ लगदर। और एन ओन क्लास मा पढ़चकी रई, लेकिन एंग्है जिया नू सोची कि ओहरे एंग्है जिया ख़द्द ख़र्रन जरूर पढ़ताना चाही और ख़द्दारिन आगे बढ़ताना गही कोशिश नन्ना चाही। आयो बाबर अगर बढ़िया डहरे नू एकोर, तो ख़द्दर भी बढ़िया डहरे नू कालोर। अगर नीम गड्डी नू कोरआ कालोर, आ ख़द्दर तिम गड्डी नू कोरओर। इन्ना एरे, ई ख़द्दर एंग्है अप्पन ख़द्दर हकनर। एन एकसन एकसन कुत्ता लगी रहसन काना। नेखा खेड्डे नू खतरना रई। एका बाबस गने दवा ख़क्खरो। एमन प्रार्थना सभा नू कानर, ई ख़द्दर बअनर। एम बेंजा मा कुद्दोम यो। एम प्रार्थना सभा नू कालोम। और असन एमा गे डांस चिके, भजन चिके असन बहुत कोड़े लग्गी। एन्ने लेखा एंग्है ख़द्दर गे बुद्धि, अकिल, आयो गने नेआ लक्की रई। और अरखी झरा नू ध्यान बहुत कम चिके। और भाषण मंजकू मल मनो अगर एन सही सही बाचकी रएन तो एंग्है नामे तुरु ताली ठोकोर, और अगर गलत बाचकी रएन तो कभी एंग्है स्वागत अमके नना। एन्देरगे कि ई कत्था सत्य के, ई नम्है चितरंजन धर्म गुरु बाबा सिखबादस एमन, और आस गही सिखबाना नू कत्था नू, आस गही चम्बी चम्बी एम एका लगदम। और चितरंजन धर्म बाबस गही इन्ना एन ओन्टे भजन पाड़ा कालकी रएन। आ भजन एंगन आयो तिंकी रई। अरे एन कुँड़ुख़ कछनखरआ बल्लेन, अक्कुन एन कुँड़ुख़ कछनखरआ लक्की रएन। अगर आयो एंग्है मइय्याँ ती काली होले एन काड़ी कुँड़ुख़ कछनखरआ बल्लेन। से ले एन बाबस गही इन्ना डंडी पाड़ा कालकी रएन एन्देरगे कि एंग्है बाबस एकासे रअदस, लेकिन आस बाबा हकदस, तो एम बाबस गही नामे तुरु ओन्टे भजन पाड़ा कालकी रएन। आयो गही तिंका भजन हके, और ई भजन इन्ना सच्चाई हके। एम्है बाबस एका एकासे नन्दस, अन्ने अन्ने एंगा गे आयो डंडी तिंकी रई। और एंग्है सौंसे जिया ती होरमारिन जय धर्मे, जय आदिशक्ति, जय सत धर्मे। नमकय अम्बा बहिनी रो। चितरंजन बाबासिन चाला आयो बिटिया अमकय अम्बा। चितरंजन बाबासिन चाला आयो बिटिया अमकय अम्बा। अमकय अम्बा भैया रो, चितरंजन बाबासिन अमकय अम्बा बहिनी रो। अमकय अम्बा भैया रो, चितरंजन बाबासिन अमकय अम्बा बहिनी रो। राजी राजी कुद्ददत धरम बिल्लिन दागदस अमकय अम्बा। राजी राजी कुद्ददत धरम बिल्लिन दागदस अमकय अम्बा। अमकय अम्बा भैया रे, धरम बाबासिन अमकय अम्बा बहिनी रो। अमकय अम्बा भैया रो, धरम बाबासिन अमकय अम्बा बहिनी रो। राजी राजी कुद्ददत झंडा गाड़ी ननदस अमकय अम्बा।